वाह बेटा, भगवान आपने हाजा निरोगा राखे ने आपरा चूड़ा चूंदड़ी अमर करे। मम्मी जी, आप भुआसा रे पगे नी लागो काई? भुआसा तो पापा जी हूँ मोटा है नी। खाडा में पड़िया भुआसा, मारा तो गोडा घणा दुखे। बींदणी बेटा, थे किने केवो पगे लागणो? थोरी हऊ तो कदी पगे लागणी हिकी ही कोनी। आ तो पगे लागण में हमजे ही कोनी तो कठूं लागी पगे। अरे बाईसा, पगे तो लागती ही, पण। लागता हा जण काई होयो? हाथां में मेहंदी लागोड़ी है? अरे बाईसा, मेहंदी कोनी लागोड़ी ने मारा गोडा घणा दुखे, उठीजे कोनी। हमें बींदणी, गोडा तो थारा जन्म रा ही दुखे। मैं तो थाने परणीज ने आया उण टाइम रा एड़ा ही देख्या। कदी गोडा दुखे, कदी माथो दुखे, थारे की न की दुखतो ही रेवे। आ मारी खोड़ीली नणद मारी बींदणी रे आगे मने चार बातां हुणावे। जणे खुद तो बापड़ी दूध री धोयोड़ी है। पगे लागूं बाईसा। बाईसा ने आया ने आधो घंटो होयो है, ने यांरे पगे हमें लागीजे। वाह, हमें जीवता रेवो ने इन शरीर ने थोड़ो हळको करो। फूलीज फूलीज ने ढब्बू हो जेड़ा होया हो थे। हमें